होली है भाई, होली है, बुरा ना मानो, होली है, बुरा मत मान जाना यार। त संगवारी हो, मोर बेटा ह ना रात के बोले रहिसे सोए के पहिली कि एह सुबह ले जल्दी उठही, ओखर बाद हमन होली खेलबो कहिके। अउ ए ह अभी उठत हवय, के बज गे हवय? अभी बजे हे 9। कइसे जी? हैं? खांसी होत हे कतका? अउ एमा मीठा मीठा चॉकलेट। कइसे अतका टाइम में उठत हस, तेला बता। मैं ना सपना देखत रहे। सपना देखत रहेच? त भूल गे हच का? होली खेलना हे कि काय सपना देखी जी? हो, सपना में ना कबड्डी खेलत खेलत ना होली खेले लग गे रहे। ए दद्दा। सही बात। और इनसे 10 होली लाइस ना। कलर। हाँ। त खेलत खेलत तब तब फट दिस। ए दद्दा। सही। तो चलो संगवारी हो, मैं अपन किचन तरफ के का का तैयारी करे हूँ, ओला दिखात हूँ। तो पकवान के बिना होथे त्योहार अधूरा। तो ये तरफ आज मैं बनाए बर सब कुछ रेडी करके रखे हूँ। सबसे पहली दिखात हूँ आप मन ला, एखर से बनही पूड़ी, और यहाँ पे आलू भूंज के रखे हूँ, एखर से बनही आलू गुंडा। और ये तरफ प्याज कटे हे, काबर कि ये डलही प्याज के पकौड़ा बनही ओमा। और ये तरफ मैं चढ़ाया है तेल, काबर कि अभी ये सब ला बनाना है इसमें। और सब्जी में बने हवय टमाटर के चटनी, और बने हवय दाल, और बने हवय करेला के सब्जी। सब्जी थोड़े से बने हवय, और अभी मतलब वो बनही। और एक प्रॉब्लम है संगवारी हो, ये तरफ नल के जो पानी है ना, वो एमा से कुछ भी मतलब धोवत धोवत हन तो ये जगह से ना बाहर आवत हवय, जेकर वजह से ना मैं ये तो कपड़ा भी रखे हूँ। देख सकत हो, पूरा पानी ह बाहर आवत हे, प्रॉब्लम होवत हवय, तो मोला धोए बर बार बार बाहर में जाए पड़त हे। एखर यूज़ नहीं कर सकत हूँ, लेकिन आदत पड़ गई ना, तो हाथ वगैरह धोए बर यूज़ कर लेत हूँ। और पूरा पानी है ना, आधा ह जात हवय और आधा है ना बाहर में बोहावत हवय, तो ये ला भी ठीक करे ल पड़ही अभी। शायद ये मेरा कुछ कचरा वचरा फंस गया हवय, जेकर वजह से आत हे। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, बहुत ही मज़ेदार होने वाला हवय। तो अभी मैं चलो स्टार्ट करता अपन पकवान मन ला बनाए के। डोसा हा। हैं? बंद बोर हा। आलू गुंडा? हाँ। ये दे रखा है, देख जे। गरम है रे। हैं? गरम है बाबू। गरम है बाबू। है दादू। रे दादू, गरम है बाबू। गरम है आलू। ऐसे का? गरम है आलू, गरम है आलू। अभी ना हमन आए हन कलर बर ना प्रिंस। ये तरफ ये दे प्रिंस कलर निकालत हे, अतका सारा कलर मत गंवा जी बेटा, ये मेर गंवा जी, गंवा जी। पता ना। अरे गंवा जी, पापा डांटही। वो दे, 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 गंवाथे, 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 बोस देस तोरे। आने आने बोरी मत डाल देबे, पूरा सब कलर बर्बाद हो जी फेर। हमर न मतलब हमन खुद दुकाने में बेचथन कलर, जेखर वजह से पहली ले नहीं लेगे रहिन, तो अभी जस्ट खेले के टाइम ऑन the spot लेगत हन कलर ना प्रिंस। तो दे पूरा गंवात हस तैं, हाँ बेटा, हो गे ना। तो प्रिंस रखिस हवय पीला कलर अउ मैं रखे हवं गुलाबी कलर। चल चल, अब कलर का हे बाल्टी में, का कलर घोरबे? मैं अपन ले पीला ला। अरे ओला नहीं घोरे रे, ओखर बर अलग से आथे। तो चलो अब हमार होली स्टार्ट होने वाला है। चल एक साथ बोलबो, हैप्पी होली। बाहुबली अपन होली के तैयारी करत हेवय। घोर, घोर। अउ डालो रे। डाल। नहीं, ज्यादा पक्का कलर हो जित, निकले नहीं हो, सार रोयल धर ले रहिस, कलर में नहीं निकलत रहिस तो। नहीं डाला है, वो थोकन बहुत कलर पकड़ते हैं। अब का धरे देखाओ प्रिंस? हाँ? बलून। अब है तो नहीं वाले। का वाले? वो पहली चलावत है दे। यही में बलून भर के फेंक के मारबे त अच्छा। ओ साल, बारे इतना रह तो रो ना, अब नहीं रहो भाई। ओ साल लइका रहे छे, ए साल बड़े हो गए छे। के साल के बड़े हो गए छे साल? 10 साल ले। ओ साल के साल के छोटे रहे छे? ओ याद नहीं, 10 साल के हो सबे। बेचारा एक साल पर 10 साल के बड़े हो गए। वाह भाई वाह। ले लगा ले, मैं नहीं कुछ करूँ। चल लगा ले। होली है। तोर मुंह में लगात हूँ। ये। पहले तोर नाक के बरबट्टी ल अंदर झिकले बाहर कर दे। होली के दिन पहली ले नहीं नहाना चाहिए, नहाथे तेन ल नुकसान झेले ल पड़थे। होली है। बुरा न मानो। होली है। होली है भाई, होली है। नहीं ना। तोर दादा के नहीं लगा है रे। प्रणाम नहीं करा जाओ। दांत तो भारी अच्छा दिखत हे। अबे, तो बेटी ला तो दे। कौन करे हे जी? मोला तो पता है। अउ लगवा ले दा, अउ लगवा ले। होली है, होली है। पूरा लगा दो तारे। नहीं, नहीं, नहा डरे हे। दोबारा नहाए पड़ गई। तो होली है भाई, होली। बुरा ना मानो, होली है। बुरा मत मान जाना यार। नहीं मानेंगे भाई। होली है। क्यों हिला डाला? हिला डाला तो भाई। ये ले। ओ भाई। जितना लगा ले, लगा ले, नहीं बोला चल। ये ले। हो दे। इतना भी नहीं लगाना इसे पूरा। तभी कहता हूँ, बोलने से पहले सोच लेना चाहिए। हाँ। अरे, मैं दांत दिखा दे वल्ला। ये तो दांत होते पीट पीट। दांत ही कहीं कहीं हो गए। मुंह में भर देस ना तैं। बाहर वाले मन। तू कैसे कर रहा है भाई? अपना है ना। क्यों? अच्छा, इस पे लगाओ तो ना, इस पे, इस पे। सबके सामने बेइज्जती करवा देगा क्या? अभी मजा आएगा ना, बोलो। अपने में कौन लगाथे भाई? तैं तो पी रखे जैसे करत हस। पी ले हस जैसे करत हस। आओ, पी ले, आओ, आओ। पूरा गंवा दे जीते हैं। अब काला खेलबे कलर। एक सेकंड, त मोर म मोरे कलर ला लगाए रहे जो, अपन ला रखे रहे जो दीवार। हैं? ये ले। धीरे, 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 धीरे। ओए मुलंडिया, अउ पूरा गंवा दिस रे। ये, ये। तोरे में साफ करवाहूँ मोला का हे। तैरो, तैरो। ऐसे कौन होली खेलथे? हैं? ऐसे कौन होली खेलथे? हैं? पूरा कलर लगवा दिस अपन भाई। अब तैं काला कलर खेलबे बता दो, एमे कलर नहीं बचिस। हो जा, हो जा, सर। अब तो पास उठाते डालेंगे। थू। मुंह में कर देथे जी तैं। और वो बहुत है। तो मोर बेटा मेर एको झन संगवारी नहीं, जेकर वजह से मैं ओखर साथ में होली खेलत हूँ संगवारी हो। और ना एहर ना बहुत ज़्यादा मोर में कलर लगाए ल तो आवय नहीं, पूरा मुँह कान में भर देथे। और देख सकत हो अभी ओदे थोड़ा थोड़ा देर में बेचारा गर्मिया जथे ना, तो जाथे हे धोए बर, है ना रे? होली है भाई, होली है, बुरा ना मानो, होली, होली है भाई, होली है। कान में भर दी, कान में, कान में। भाग गए तो भाग गए। अरे भाई, पूरा हालत खराब हो गया मेरा ये। अरे धोना पड़ गया, पूरा गंदगी कर दी। मजा आ गया भाई, देख, देख, यो। तो संगवारी हो, मैं नहा धो के आ चुके हंव और देख सकत हो कलर मन ह कुछ कुछ मतलब रह गे हवय, मतलब ये ना स्किन के अंदर चल दिस हे संगवारी हो, जे कि मतलब इतना रगड़ रगड़ के नहाए के बाद भी नहीं निकलिस हवय। मोर में तो हल्का हल्का बचे हवय, प्रिंस के तो बहुत ज़्यादा बचे हे, काबर कि ना वो रगड़े बर नहीं देत रहिस, दर्द होवत हे ऐसे करके। तो संगवारी हो, मैं एक बात कहना चाहत हूँ कि ये त्यौहार ह तो सिर्फ एक बहाना है और पूरा फैमिली ला एक पास लाए के। तो आप सब मन ला मोर तरफ से, मोर परिवार के तरफ से हैप्पी होली। आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। तो चलो आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन, मिलबो फिर एक नेक्स्ट ब्लॉग में।